न्यंम्ह पासापिं, लिपि विशेषज्ञ एवं विद्वान पण्डित हेमराज शाक्यया संस्कृति मू लुखा सफुतिइ च्वंगु थीथी च्वसु ब्वनेवंदँय् थौं तोरण शीर्षकया च्वसु ब्वनेत्यना। झीसं त्वाःत्वालय्, बाःबालय्, द्यः देगलय् लुखाया फुसय् भुयातयागु कलात्मक तोरण खनाच्वनागु दु। थ्वयात नेवाः भासं तोलं नं धया वयाच्वन। आः थ्व हे तोलं अर्थात् तोरणया बारे न्यनादिसँ। थ्व च्वसु पण्डित हेमराज शाक्यया खोजमूलक च्वसु खः। संस्कृति, संस्कार, सभ्यता सीकाच्वने मास्ति वःपिन्त थ्व च्वसु ख्यले दयेफु। न्यनादिसँ, तोरण। च्वसु थुकथं न्ह्यानाच्वनागु दु। कला व संस्कृति धर्म प्रधान नेपाल देश गन कि अनेक ऐतिहासिक तथा पुरातात्विक वस्तुत उखें थुखें दयाच्वनी। गुबलें गुबलें विहार मन्दिर एवं आगम राजप्रासाद भवनत स्वःवनीबलय् कलात्मक सुन्दर द्वारय् दुने प्रवेश जुइगु उत्सुकता उत्पन्न जुइ। थ्व हे सुन्दर कलात्मक लुखाफुसय् विविध श्रृंगारयुक्तगु कलापूर्ण जुयाच्वंगु भक्ति जागरण बीगु दर्शन कला संस्कृतिया प्रतीकात्मक भावना अंकित जुयाः नं निराभिमान साथ सुविनीत स्वभाव क्यनाच्वंगु थें क्वछुनाः व हे द्वारया दुने विराजमान जुयाच्वंम्ह देवतापिन्त स्वागतया निम्तिं न्ह्याबलें तत्पर जुयाच्वंगु खने दइ। गुगु तोरण शब्दया अर्थ क्रम चिन्तामणि तन्त्रय् थथे वर्णन यानातःगु दु। तोरण जगदम्बाय रमण शिवशक्तयो नन्दनतो गणनाच्य तोरणमुच्यते बुधै। न्यंमि पासापिं, थन तोरण शब्द छगूया चाहिँ न्ह्यःने छगः छगः आखःया स्वंगू चाहिँ अर्थ थुकथं बियातःगु दु। तोरण शब्दया दकलय् न्ह्यःने च्वंगु आखः, अले दथुइ च्वंगु, वयां चाहिँ दकलय् क्वय्‌या चाहिँ थ्व स्वंगू आखःया थुकथं अर्थ बियातःगु दु। त्व, थुकिया धाःगु मतलब त्वःसं जगदम्बा मूल प्रकृतियात सन्तुष्टि बीफुम्ह। र, रमण शिवशक्त्यात्मक विश्वयात आनन्द बीम्ह। अले दक्वसिबय् क्वय्‌या न, नन्दन कामकलया गणयात हर्ष बीफुम्ह। गुगु आगमया स्वंगू बिन्दु शब्दया न्ह्यःने च्वंगु छगः छगः आखः लिकयाः रहस्यात्मक भावयात संक्षिप्त रूपं तोरण धइगु नाम प्रख्यात यानाः व्यावहारिक रूपय् हयाबिल। अकिं थुकियात आगम शास्त्रया महत्व थूपिं पूर्वाचार्यपिन्सं सम्मानपूर्वक सच्चिदानन्द परमात्मा परमेश्वरया द्वारया फुसय् सुशोभितपूर्वक तयातःगु जुल। थुगु हे रूपय् हेवज्र प्रकाश तन्त्रय् तोरण विषययात कयाः मेगु हे अर्थ यानातःगु दु कि हेवज्र आदि विविध देवदेवतापिनिगु आवासस्थान कोठागार ध्यान याइबलय् स्तम्भ, द्वार, तोरण आदिया छगू छगू विशुद्धि कनातःगुलिं गुगु तोरणयात चतुसम्यक प्रहाण धकाः कल्पना यानातल। गनं गनं प्रमुदिता, विमला, प्रभाकरी, अर्चिष्मती आदि दशभूमिया प्रमुख स्थान धर्ममेघा भूमि लाभ जुल धइगु तुलनात्मक आभास सुन्दर कल्पना थ्व हे तोरणया आत्मकथा दुने सुलाच्वंगु दु। गुगु धर्ममेघा भूमियागु विस्तृत व्याख्या दशभूमिस्वर नामक ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वन। अकिं थुगु तोरणय् प्रायः प्यखेरसं धर्ममेघया चिन्ह सुपाँय्‌या आकार बर्का बियातःगु खने दयाच्वनी। धात्थें ला थुगु तोरणय् कियातःगु विविध प्रतीकया आत्मकथा छगू छगुलिइ ध्यान तयाः अनुसन्धान यानाः स्वत धाःसा बौद्ध एवं शैवयागु दर्शनात्मक उपदेश थ्व हे तोरणं क्यनी। अतएव थुगु प्रकारं धर्म व दर्शन सम्बन्धी गम्भीर तत्त्वज्ञान सुलाच्वंगुलिं हे थुकियागु स्थान न्ह्याथाय् न्ह्याबलें विहार व मन्दिरया द्वारोपरि सुशोभितपूर्वक तयातल। थथे धर्म व दर्शनया जक प्रतिनिधित्व यानाच्वंगु मखु कि कला व संस्कृतिया नं उच्च कोटि भावना प्रेरित जुयाच्वंगु खने दु। विभिन्न स्थानय् विभिन्न प्रकारया तोरण निर्माण शैली फरक दु धइगु क्वय् अनुसूचीलय् प्रस्तुत यानातःगु दु। तोरणसं सुसज्जित छगू छगू कलात्मक सुन्दर प्रतीकयात गुलि गथे कारणं अंकित यात जुइ धइगु बारे चर्चा सुरु यानागु जुल। सर्वप्रथम तोरणया च्वय् दथुइ लाक निखि निम्ह नागराजयात ज्वनाः वा न्यनाच्वंम्ह भयंकर मूर्ति जलचरया अधिपति छ्यपुयात तयातःगु खने दइ। थ्व हे छ्यपुया विषयय् स्थानीय कलाकारतय्‌गु छगू थुज्वःगु जनश्रुति दु कि गुखुन्हु मञ्जुश्री बोधिसत्व महाचीनंनिसें बिज्यानाः श्री स्वयम्भू ज्योतिरूप दर्शनार्थ नेपाल शुभागमन जुल। उगु बखतय् थन विशाल कालीरहर जुयाच्वन। थ्व हे कालीरहरं उत्पन्न जूम्ह अद्भुतम्ह भयंकर छ्यपुयात झ्वात्त खन। तर तुरुन्त व हे अथाह कालीरहरसं तुं विलुप्त जुयाच्वन। मञ्जुश्री बोधिसत्वया उम्ह छ्यपुयात हानं छकः स्वयेगु महान उत्सुकता जुल। अले मञ्जुश्रीयागु आग्रहकथं छ्यपुं थःगु यथार्थ रूप दर्शन बिल। उगु समय बोधिसत्व मञ्जुश्रीं नं आज्ञा जुल कि, भो जलजीव नायक, छ गुलि तक च्वय् थाहां वने फु धकाः न्यंबलय् आकाशय् च्वय् थाहां वं वं झन्डै चन्द्रमायात भागिया वन। थुज्वःगु अपूर्व घटना खनाः मञ्जुश्रीं नं वइगु रूप चित्रांकन यात। थथे चित्रांकन याःगु चाल पावय् जुइसाथं तुरुन्त वया कालीरहरसं तुं लुकुबिना वन। थ्व हे कारणं थ्वयागु शिरोत्तरय् चन्द्रबिम्ब अंकित जूगु खँ खः। छंगु यथावत सम्पूर्ण रूप जितः क्यन धाःसा थुकियागु पुरस्कार स्वरूप छंगु प्रतिमा न्ह्याबलें तोरणया फुसय् तयाः यथोचित स्वागत यानाबी धकाः धाःगु कराल बमोजिम अद्यापि नेपाःया कलाकारपिन्सं व हे अनुशासनयात पालन यासें तोरणया प्रमुख अंग थें यानाः छेपु तयेगु चलन याना वयाच्वन धायेमाः। थुगु हे प्रकारं गरुडया मूर्ति नं तयेगु चलन खने दु। थ्व हे छेपुया जःखः क्वय्पाखे हितिमंगः तयातइ। थुकिया मतलब थ्व खः, सागर मन्थन याक्वं लाभ जूगु विशेष प्रकारया रत्नया झुप्पा ज्वनाः शोभित साथ उपस्थित जुयाच्वंगु दु। रत्न श्री समृद्धि लक्ष्मीया प्रतीक खः। मलः अर्थात् वज्र देवराज इन्द्रया शस्त्र विशेष थ्व ज्ञान हे शक्ति खः धइगु संकेत याःगु खने दु। गुगु मललं प्रहार नं याइ, साथै घन अन्धकार अज्ञान रूपी सुपाँय्‌त चीकाः अतुलमय ज्योति प्रकाश बीगु ज्या थुकिं याइ। थुकियात शिक्षा बुद्धिया प्रतीक नं सम्झे याः। सुन्दराकृति विविध प्रकारया सुपाँय् नं अंकित यानातल, छाय्‌धाःसा जलस्रोतया आधार जुइ। जलवृष्टि बिना भूमिस पिनातःगु न्ह्यागु नं उद्भिज पदार्थ गुबलें सप्रिय जुइ फइ मखु धाःसा, अले अन्न बिना प्राणीया प्राण गथे रक्षा जुइ फइ? अकिं सुपाँय्‌त करुणाया नं प्रतीक धाइ। करुणा हे जगत पालनया आधारभूत मानय् यानातल। अकिं धर्मसंगीति सूत्रय् महाकरुणा बोधिचित्त 10 पारमिताया श्री शोभा धकाः वर्णन यानातल। थथे सुपाँय् बुटा नाप अग्नि ज्वाला नं दर्शय् यानातःगु दु। थ्व खः थ्व हे आदर्श रूपी प्रकाश। गुगुं तोरणय् अष्टमंगल चिन्ह अंकित यानातःगुलिं थ्व खँ स्पष्ट जू। उपयुक्त ज्ञान गुणया लुखां दुहां वनीपिं श्रद्धालु भक्तजनपिन्त निश्चय नं च्यागू प्रकारया मंगल सुख प्राप्त जुइ धइगु संकेत बियाच्वंगु खः। न्ह्यागु नं तोरणय् दछिबय् च्वय् छत्रयाके शोभित यानातःगु दइ। थुकियागु रहस्य थ्व खः कि जीवात्मा प्राणीपिन्सं परमात्मा ईश्वर प्राप्त यायेगु निमित्त, यानि परमात्मा ईश्वरपिन्सं जीवात्मा प्राणीपिन्त उद्धार यायेगु लागि आवश्यक जुयाच्वंगु सर्वसम्मतियाके सिद्धान्त जुयाच्वंगु जीवनया महान उद्देश्य धर्मया छत्र छायालय् च्वनेगु हे भूत भविष्य वर्तमान कालय् कल्याण जुइगु धर्म दर्शनया झण्डा फरफरय् यानातःगु खः। थज्याःगु प्रकारया धर्म दर्शन, कला एवं संस्कृतिको अभिन्न रूप सर्वगुण सम्पन्न तोरणयात यथोचित स्वागत सम्मान बीया लागि दछिबय् क्वय् आसन स्वरूप परमासन तयातःगु दु। मेगु अर्थय् सम्पूर्ण प्रकारया क्लेश कल्पना जालयाके अलिप्त जुयाच्वंगु हर हमेशा स्वच्छ निर्मल शान्त एवं आनन्द जुयाच्वंगु सम्झनाया रूपय् अभिव्यक्त यानातःगु जुल। उक्त सम्पूर्ण सद्भावनाया संरक्षक थें जुयाः सच्चिदानन्द परमात्माया स्मरण स्वरूप छगू न छगू देवदेवीया मूर्ति तोरणया दथुइ लाक अंकित याना तये धुंकी। थुलि जक मखु कि अझ जीवन नाप परमावश्यकगु भौतिक संसारया आधार स्वरूप जल, तेज एवं वायुया प्रतीक नं सम्मिलित जुयाच्वंगु दु। नापं अलौकिक जन्तुया पहरा समेत। थुकी वज्र, रत्न, ज्वाला, पुष्प, मेघ, छत्र, ध्वज आदि ज्ञानया चिन्हत समावेश यानातःगु खने दु। थुकिसं तुं पारस्परिक एकता, सहयोग एवं सहानुभूतिया ज्वलन्त उदाहरण स्वरूप चतुर्ब्रह्म विहारया ज्ञानयुक्त जुयाच्वंगु अद्भुत चित्र थुकी हे प्रदर्शित दु। स्वयादिसँ, थुगु तोरणय् छम्हति छम्ह विषालु फुर्ति दुपिं स्वभाव व बुद्धि बिल्कुल असामान्य अवस्थाय् लानाच्वंपिं असाधारण जन्तु छेपु, गरुड, नागकन्या, हितिमंगः, सिंह एवं मलः आदिपिंगु मूर्ति छगू हे थासय् च्वनाच्वंगु थ्व कम अस्वाभाविक खँ मखु। गुबलय् तक थुमिगु चित्तय् पारस्परिक मैत्री, करुणा, मुदिता चित्त दइ मखु, उबलय् तक थथे सहवास जुयाच्वने फइ मखु धइगु स्वयं सिद्धगु खँ खः। तथापि अलौकिक जन्तु जूसां थुमिसं नं बुद्ध शिक्षा पञ्चशीलयात पालन याःगु जुयाः हे थुपिं निर्धक्क साथ शान्तिपूर्वक फुर्ति साथ थथे सहवास जुइ फत। अकिं थुपिं छगू हे थासं तुं नापं च्वनाः थथे शोभा वृद्धि जुइ फुगु हे धर्मय् विश्वास याये फुगु हे चिं खः, सहजयानया आदर्श खः। लुखाया फुसय् तोरण तःगुया मुख्य कारण स्वागत सत्कारया प्रमाण विदित जू। गुगुं तोरणं अष्टमंगल चिन्ह अथे धइगु श्रीवत्स, पुण्डरीक, ध्वज, कलश, चामर, मत्स्य, छत्र व शंख तयाः नं गनं गनं रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्शया प्रतीकात्मक पुजा देवीया मूर्ति अंकितगुलिं थुकी दैविक प्रकोपयाके मुक्त यायेगु अर्थय् निम्न प्रकारया सूचक तयातःगु धाइ। छेपु व गरुड तयातःगुलिं जल भय शान्त जुइ, नाग तथा हितिमंगः तःगुलिं सूर्य ताप रहित जुइ, वज्र व ज्वाला तःगुयाके वज्रपातयागु भय मुक्त जुइ, वनराज सिंह तःगुलिं वन्यजन्तुया भय निवारण जुइ। एवं प्रकारं धर्मछत्र तःगुलिं आकाश भय सुरक्षित जुइ। थथे देवतात्मक मूर्ति तःगुलिं अकुशल कर्म परिशुद्ध जुयाः मोक्ष गति प्राप्त जुइ धइगु धार्मिक विश्वास खः। एवं रूप धार्मिक दृष्टिकोणं जक महत्त्वपूर्ण मजुसे उच्चकोटि शिल्पकला उन्नतिया साक्षी नं मानय् यानातःगु खने दु। थुकी मेमेगु कलाकृति थें छखें निखें जक स्थलचर, जलचर, आकाशचरनिसें कयाः एवं पञ्चमहाभूतया प्रतीक व दिन रातया चिं चन्द्र सूर्य तथा परमार्थ ज्ञानया प्रतीक विविध देवताया मूर्तित समेत सुप्रतिष्ठित जुयाच्वंगु खने दुगुलिं कला व संस्कृतिया क्षेत्रय् नं थुकिया महत्त्व व गौरव यक्वं दु। थुकी नेपाली कलाकारतय्गु अद्भुत कल्पनायागु द्योतक, आभ्यन्तर प्रेरणायागु स्रोत एवं अभिव्यक्तयागु सम्झनाय् प्रस्तुत यानातःगु विविध प्रकारया तोरण सभ्य संसारया न्ह्यःने उपस्थित जुयाच्वंगु दु। उपयुक्त भाव व्यञ्जनयाके सुसम्पन्न जुयाः नं विहार, मन्दिर एवं प्रासाद आदिया प्रमुख द्वारया फुसय् च्वनीगु सौभाग्य प्राप्त जुयाः नं नमन्ति फलिनो वृक्षा धाःथें अनेक विद्वानपिन्सं प्रशंसा याकाः नं भक्तजनपिन्सं पुजा याकाः नं भतिचा हे अभिमान मदुम्ह थें सुविनीतपूर्वक परमात्माप्रति सद्भक्ति तयाः प्रमाण यानाच्वंगु मुद्रा खने दु। मेगु अर्थय् आगन्तुक अतिथिपिन्त अभय व सान्त्वना बियाच्वंगु जुइफु। साथै गुगु देवालयय् च्वंम्ह परमेश्वरप्रति स्वागत अभिनन्दनया सौहार्दपूर्ण महान उपहार स्वरूप न्ह्याबलें द्वारया फुसय् च्वनाः श्री शोभा वृद्धि यानाच्वन। थ्व हे तोरण विषय कयाः आशा एवं गौरव याये फु कि थुज्याःगु महत्त्वपूर्ण आदर्शयुक्त शुभ सुन्दर द्वारं दुहां वनाः ज्ञानकाय, धर्मकाय परमेश्वरयात दर्शन व पूजन याये खंगु थ्व झीगु लागि सौभाग्यया विषय खः। उदाहरणया निम्तिं विविध स्थानया विभिन्न शैलीया संक्षिप्त तोरण अनुसूची थुकथं दु। छि, तोरणया दथुइ छेपु च्वनाः जःखः हितिमंगः सहितगु यलया लुँझाया क्वसं साह पौचोकया मूल द्वारया फुसय् तयातःगु दु। थ्व पश्चिमाभिमुख सुवर्णमय तोरण खः। नसि, जःखः हितिमंगः व दथुइ गरुडयुक्त तोरण यल बुंगद्यःया देगलय् सुशोभित जुयाच्वंगु उत्तराभिमुख सुवर्णमय तोरण। स्वं, जःखः हितिमंगःया सट्टा छत्रधारी राजहंस तथा मध्यस्थ गरुडयुक्त तोरण यल चपत गणेशया मन्दिरया दलान फुसय् च्वंगु दक्षिणाभिमुख काष्ठमय तोरण। पि, हितिमंगःया न्हिपं पिनेपाखे लाकाः ख्वाः दुनेपाखे स्वकाः दथुइ छेपु सजय् यानातःगु शानदार तोरण येँया यतखा बहालय् खने दु, तर थुकी छेपुया ल्हाः क्यना मत। थुगु तोरणया आकार नं मेमेगु तोरण नाप मिलय् मजू, थुकी थःगु हे विशेषता दु। थ्व तोरण अर्धचन्द्राकार मजुसे ताहाकः बांगि लूगु अनुमानित 15औं शताब्दीपाखेया काष्ठमय पूर्वाभिमुख तोरण खः। न्या, हितिमंगः मतसे गरुड व नागकन्या जक तयाः दय्कातःगु यल मञ्जुश्री लनि अर्थात् ससुननि मञ्जुश्रीया देगलय् च्वंगु पूर्वाभिमुख काष्ठमय तोरण। खु, छेपु, गरुड, हितिमंगः आदि छुं मतसे केवल सृष्टिकर्ता लोकेश्वरया परिवारजन सजय् यानातःगु थःगु हे तालमानया काष्ठमय पश्चिमाभिमुख तोरण येँ लगं टोल च्वाकं बहिगु मूलद्वार फुसय् दु। न्हसः, हितिमंगःया मुखद्वारं जलकन्या पिहां वयाच्वंगु गरुडयुक्त काष्ठमय तोरण यल मंगल बजार स्थित भीमसेन मन्दिरया पूर्वाभिमुख लुखा फुसय् खने दु। थ्व हे तोरणया गरुड खुपा ल्हाः दुम्ह। च्या, छेपु हितिमंगः तयाः दय्कातःगु काष्ठमय तोरण येँ लगं बहालया दथुइसं च्वंगु चैत्य मन्दिरय् च्वंगु पिखा द्वारया फुसय् अंकित जुयाच्वंगु दु। तर थुकी च्वंम्ह छेपुयाके थ्व विशेषता खने दु कि गरुड थें भतिचा त्वाःच्वकाः न्ह्याः वयाच्वंम्ह। गु, येँ ज्याथा छुसिबाःया प्रवेशद्वारया लुखा फुसय् च्वंगु उत्तराभिमुख काष्ठमय तोरण कलात्मक दृष्टिं अत्यन्त प्रशंसनीय जू। गुकी छगू हे तोरण जुयाः नं निगू तहया तोरण कृति तयाः दय्कातःगु दु। च्वय्पाखे छेपु, मलः, ब्वसिंह व हितिमंगः। थ्वया नं दुने च्वंगु चिधंगु तोरण जक गरुड, शंखोदक, अर्ध बियाच्वंम्ह नागकन्या, थ्वया नाप ताण्डव रूप यक्ष मूर्ति सहित यानाः चतुरा देवीयाके चाःहुइकाः दथुसं प्रज्ञापारमिता देवी तथा सुशोभित यानातःगु दु। सानं, छेपु व गरुड मतसे जःखः हितिमंगः जक तयाः दथुसं चिजबुता आकारया दुनेपाखे मोतीया झुप्पा किंकिंजाल तयाः दय्कातःगु दु। थ्वयां पिनेपाखे स्वकिरिके स्वानया तगिं थें त्याछिना वनाच्वंगु थुकी द्यःने हरिश्चैत्य अथवा मृगचक्र अंकित यानाः दय्कातःगु छगू प्रकारया तोरण खः। थ्व यल महाबुद्ध मन्दिरया निगूगु तल्लाय् अमिताभ बुद्धया फुसय् च्वंम्ह इष्टकायमय पूर्वाभिमुख तोरण। सन्छि, नारायणहिटी च्वंगु हितिमंगः थें लिफः स्वयाच्वंगु हितिमंगः तयाः दय्कातःगु 12औं शताब्दीपाखे प्रस्तरमय दक्षिणाभिमुख छेपुयुक्त तोरण येँ थँहिति शीतला देवी फुसय् सुरक्षित जुयाच्वंगु दु। संनसि, खड्गधारी यक्षतय्सं हितिमंगःयात गयाच्वंगु छेपु सहितगु काष्ठमय पूर्वाभिमुख तोरण येँ कुमारी च्वनीगु सिंहासन क्वथाय् दुहां वनीगु लुखा फुसय् तयातःगु दु। सन्स्वं, नागयात मज्वंसे नागकन्यायात ज्वनाच्वंगु छेपु सहितगु काष्ठमय तोरण थन हे कुमारी छेँय् तुं दु। संपि। छेपु गरुड, नागकन्या, हितिमंगः आदि छुं हे मतसे केवल मत्स्य समूह तोरण येँ प्यंगूखासं च्वंगु तःग्वःगु चैत्य पःखालय् पूर्वाभिमुख पुष्करमय चिकिधंगु तोरण। संन्या। प्यंगूखाया मत्स्य समूह तोरण थें छम्ह हे नागराजया तोरणाकार क्यनातःगु यल लगंख्यः द्वलं माझी थासय् शिलामय उत्तराभिमुख तोरण खनेदु। शंखु। दथुइ गरुड तयाः जःखः हितिमंगःया म्हुतुं देवी प्रकट जुयाच्वंगु दक्षिणाभिमुख काष्ठमय विशाल तोरण यल जलविनायक थासं सुरक्षित जुयाच्वंगु दु। थथे हे महानरूप काष्ठमय तोरण कीर्तिपुर बाघभैरव मन्दिरया न्ह्यःनेपाखे नं खनेदु। सन्नस। छजः छजः नागकन्या निखेम्ह निखें ज्वनाच्वंगु गरुड युक्त तोरण येँ हनुमान ध्वाखाया न्ह्यःने च्वंगु विश्वनाथ मन्दिरय् काष्ठमय तोरण तयातःगु खनेदु। सञ्च्या। छेपुं नागयात नुनाच्वंगु मजुसे मलःयात ज्वनाच्वंगु काष्ठमय पश्चिमाभिमुख तोरण येँ ब्रह्मतोल बुद्ध मन्दिरय् खनेदु। थुकी हे हितिमंगःया पौसा ब्वसिंह निम्ह निखें तयातःगु दु। संगु। जःखः छत्रधारी राजहंस तयाः दथुइ छेपु व गरुडयात त्वःताः मानवाकृति गरुड तयाः दय्कातःगु लुँसियातःगु तोरण सक्व खड्ग जोगिनी द्वारफुसय् खनेदु। नी। निखें ब्वसिंहयागु न्हिपं ज्वनाच्वंम्ह छेपु तयातःगु काष्ठमय उत्तराभिमुख तोरण येँ तेवालय् लोकेश्वरीया लुखाफुसय् खनेदु। नीछि। निखें राजहंसद्वारा शंखोदक ज्वनाः अर्धवृत्त तयार जुयाच्वंगु गरुडयुक्त सुवर्णमय दक्षिणाभिमुख तोरण ख्वप लुँ ध्वाखासं सुरक्षित जुयाच्वंगु दु। नीनसि। छेपु, गरुड, हितिमंगः व नागकन्या मतसे केवल छेपुया थासय् देवता मूर्ति जक तयाः जःखः राजहंस तयाः दय्कातःगु उत्तराभिमुख सुवर्णया तोरण यल उकुबहालया देगःया मूल द्वारफुसय् दु। नीस्वं। सिंहया ख्वाः थें क्रोध मूर्ति गरुड तयाः दय्कातःगु उत्तराभिमुख काष्ठमय तोरण यल क्वाःबालय् तयातःगु दु। नीपि। निम्ह निखें राजहंस जक तयाः दथुइ छपु, गरुड आदि मूर्ति मतसे दय्कातःगु पूर्वाभिमुख रूपमय तोरण यल क्वाःबालय् भगवान बुद्धया मूल द्वारफुसय् स्थापना जुयाच्वंगु दु। तोरणय् अंकित जुयाच्वंपिं विविध प्रकारया देवदेवताया संक्षिप्त नामावली। अरपचनायक वागीश्वर महामञ्जुश्री लगं बहाल, हरि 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 वाहन लोकेश्वर च्वाकं बहि, सृष्टिकर्ता लोकेश्वर न्हाय्कं बहि, एकदशा शीर्ष लोकेश्वर जन बहाल, लुम्बिनी वन यात्रा लाय्कू बहि, मार विजय इतुं बहाल, प्रज्ञा पारमिता छुस्या बहाल, महामञ्जुश्री त बहाल, महाअक्षोभ्य सु बहाल, पद्मनृत्येश्वर तंग बहाल, पञ्चमहाबुद्ध महाबुद्ध, त्रिरत्नमूर्ति गुसि बहाल, चक्रसंवरादि शिखोमुह बहाल, सप्तबुद्ध कुलिम बहाल, ताण्डवपद विराट विष्णु मंगल बजार, शाक्यमुनि बुद्ध उकु बहाल, नृत्यरूप महेश्वर मचली, त्रिरत्नरूप वज्रसत्व महाबुद्ध। थ्व तोरण शीर्षकया च्वसु थन हे क्वचाल। च्वसु न्यनादीगुलिं छिकपिन्त यक्व यक्व सुभाय् दु।